संगवारी हो, जय जोहार, मैं हों चंपेश्वर गोस्वामी और आज हमर चैनल म आहे मंगलसूत्र के टीम। मंगलसूत्र के टीम माने मंगलसूत्र बनैया के टीम, माने मंगलसूत्र फिल्म के टीम संगवारी हो। तो वो पिक्चर के निर्देशक, प्रख्यात लेखक, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लोकप्रिय कलाकार नितेश लहरी जी हमर बीच में हे। आप ये फिल्म के बेहतरीन डायरेक्शन करे हवो। अउ संगे संग कबीर मानिकपुरी जी हमर बीच में हे, प्रदीप मानिकपुरी जी हमर बीच में हे, स्टार कास्ट। तो आप तीनों के हमर ये चैनल में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नितेश भैया, मंगलसूत्र के निर्देशन करत करत अउ मंगलसूत्र के प्लानिंग करत करत आप के बार रोए हो? गिनती करना मुश्किल हे, सुरता नहीं आता। काहे कि सिचुएशन अइसने कई बार क्रिएट होए हे कि सीन लिखते लिखते ही मतलब भावुक हो जाओं मैं। अब एक कलाकार जो होथे, एक लेखक, एक निर्देशक होथे, ओकर अंदर खुद भावुकता नहीं रही तो दर्शक ला कैसे भावुक कर पाही? तो कई बार ऐसे सिचुएशन आए, मैं गिनती नहीं करके बता सकूं भैया, लेकिन जरूर भावुक होए, ये तय है। मतलब मैं जोन आप ला पूछे हों, हाँ, ओला गलत नहीं पूछे, एकदम सही पूछे हों। भैया, आप अनुभवी आदमी, आप बिल्कुल चिन्ह परख के ही पूछू, जो पूछू ते। अच्छा, अब दूसरइया बात, हाँ। के बार हाँसे हो? या ले, ये तो ओकर ले डबल बड़ी बात होगे। मतलब जतना मैं पिक्चर में अपन दर्शक मन ला जतना बार भावुक करहूँ, ओकर से चार गुना ऊपर हा तो मोला हंसाहूँ दबा के। कारण कि सिचुएशनल है इसने फिल्म में। हमर फिल्म जो मंगलसूत्र ये टाइटल है, वो एक पारिवारिक ड्रामा है, कंप्लीट पारिवारिक ड्रामा, लेकिन पारिवारिक ड्रामा होए के साथ एक फुल मसाला है। आप ओमा हास्य के पुट देखू, ओमा कॉमेडी, मतलब हास्य कॉमेडी, एक्शन भी देखू, गीत संगीत देखू, कर्णप्रिय गीत संगीत है, रोमांस है, और परिवार तो है ही है। मतलब एक ऐसे भरपूर पैसा वसूल फिल्म बनाए के कोशिश करे हों कि दर्शक जाही तो बिल्कुल गदगद होके आही, खुश होके आही, प्रसन्न होके आही। अब तीसरा बात। लो, अब फिर मारो। के बार मारे हो? कोन ला? ये मा, हाँ, फाइटिंग के, लड़ाई झगड़ा के, हाँ, वो दृष्टिकोण से आप ला मैं बोलत हों। नहीं, मैं बहुत, मोर साथी कलाकार मन बैठे हैं, मैं फील्ड में ना उत्तेजित बहुत रहिथों, उत्तेजित मतलब आक्रोश में रहिथों, तनाव रहिथे मन में, लेकिन बहुत सहज मन से, एकदम शांत स्वभाव से अपन काम ला करथों, क्योंकि काम के प्राथमिकता जरूरी है। मैं डांटे जरूर हूँ, लेकिन मारपीट वाला काम नहीं करे, वो फाइट मास्टर के काम। अउ स्क्रीन प्ले में कतका मारपीट करवाए हो? अब एमा आथन। अब स्क्रीन प्ले में ऐसे है कि हमर में एक, दो, गिनती करत हों त चार, 8 से 10 जगह छोटे छोटे एक्शन के सीक्वेंस है। भाई भाई के भी लड़ाई है और विलन और हीरो के तो लड़ाई होबेच करथे। और हमर में दो महिला पात्र है, महिला पात्र के बीच भी लड़ाई है। अरे वाह, मतलब नितेश लहरी ह रोवाए म माहिर हे, हंसवाए म माहिर हे, लड़वाए म माहिर हे, मतलब हर मायने में ये जो फिल्म मंगलसूत्र है, वो आप मतलब मजा आही संगवारी हो, ये मैं कहना चाहत रहे हों। प्रदीप भाई। जी। कैसे मजा आइस पिक्चर में नितेश भाई सन काम करे में? बहुत अच्छा लगिस। एकदम तगड़ा डायरेक्टर है, हाँ। बहुत स्ट्रिक्ट काम करवाथे कि स्मूथ काम करवाथे? नहीं, स्मूथ करवाथे। का है, हमन जैसे काम करत रहेन, तो एक हौसला भी देत रहिस हे कि अरे यार, टेंशन मत लो, मतलब कर लेबे करके। तो बहुत अच्छा डायरेक्टर हैं और हंसवा हंसवा के काम करवाए हैं। मतलब हमला ऐसा नहीं लगिस कि मतलब एक डायरेक्टर के प्रति एक डर रथे ना कलाकार ला, वैसना नहीं लगिस हमला। मतलब स्क्रीन में आए के पहले डर्रावत रहे हो? हाँ, लगथे ना कि डायरेक्टर है, हम ये सीन ला अगर थोड़ा सा मिस करबो, नहीं कर पाबो, या एक दो चार रीटेक हो गए, है नहीं, तो सामने वाला भड़क सकत है अपन ऊपर। तो जब आइस तो करवाए लगिस, तो बहुत अच्छा लगिस। तो जब ये पिक्चर आइस हाबे, त एती तेती पता करे हो का कि सुन तो यार, ये जो नितेश लहरी है, वो कैसना टाइप से डायरेक्टर है यार, थोड़ा स्ट्रिक्ट है का है, थोड़ा अंडरग्राउंड पता घलो करे हो का? नहीं, नहीं, वैसा कुछ पता नहीं करे। जैसे हमर सीन चालू होइस, तो चालू जब होइस तो डायरेक्शन करिन, तो उतना ही में पता चल गइस, ओकर बाद घुल मिल गेन सब एक साथ। सेट में कतका मजा करे हो आप? सेट में तो वो बहुत अच्छा लगिस, बहुत मजा करेन। एक फिल्म ला जिए हन, मंगलसूत्र के कहानी ला बहुत एंजॉय करेन हमन। हमर मन के साथ बहुत अच्छा सपोर्ट करिस हमर डायरेक्टर साहब। हमन ला ऐसे नहीं लगिस कि हम शूट करत हन, काहे कि कोई सीन अगर हमन ला अगर थोड़ा सा दिक्कत जाए, तो हमर डायरेक्टर साहब इतना अच्छा है कि वो सीन ला करके दिखाए वो। तो हमन ला बहुत आसानी होइस के वो मंगलसूत्र में काम करके, बहुत मजा भी आइस। मैं बीच में बात ला हे करूँ, माफी चाहता हूँ। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल। कबीर और प्रदीप के बात, कबीर, मतलब ये मैं माफी चाहता हूँ, इतना सम्मान दिस मोला ओकर लिए मैं एकर मन के हृदय से आभारी हूँ, लेकिन मोर एमा कहीं मेहनत नहीं है। जो मेहनत है एकरे मन के, एकर मन के अंदर वो काबिलियत है, वो जुनून है कि कुछ कर गुजरना है। मैं बतौर निर्देशक मोर फर्ज होथे, अगर गलती करत हे तो ओला दोबारा सुधराओ, लेकिन एमन इतना प्यार से, इतना बेहतरीन तरीका से, कारण कि एमन ला कुछ करना ही रहिस हे, तो अगर एमन ला 3 बोला तो एमन 3 से 5 नहीं, सीधा 30 कर देवा। वाह, मतलब दिल से खुशी लगा। बहुत बढ़िया। क्या बात है। अब आप देखो पिक्चर में कबीर के परफॉर्मेंस, अब आप ऐसे दूर से ही देखो, इसमें साउथ के हीरोज कम नहीं लगा, पूरा साउथ के गेटअप में कर। और फिल्म में भी कमाल के परफॉर्मेंस है, बेहतरीन। भले ही ये पहली फिल्म है एकर, लेकिन आप स्क्रीन में जब देखो तो कहीं से कोई माई के लाल बोल दे कि पहली पिक्चर, मान जाऊँ, कमाल के परफॉर्मेंस। इसने प्रदीप के, प्रदीप नेगेटिव में है, एकर एक्सप्रेशन, एकर चलना फिरना, उठना बैठना, बातचीत करे के तरीका माइंड ब्लोइंग, बहुत बढ़िया तरीका से अपन चरित्र ला जिए है, बहुत बेहतरीन। और ये सब मैं कुछ नहीं करे हूँ, मैं सिर्फ एक रास्ता बताया हूँ, चलत हे मन है भाई, और कमाल के चले हैं बेहतरीन तरीके से। त प्रदीप भाई, हाँ। एक डेमो हो जाए। कैमरा है, प्रदीप भाई है, एक डेमो हो जाए। डायलॉग, डायलॉग? हाँ। एक डायलॉग रहिस हे, जेला मैं सोचत रहेंव कि मतलब जैसे स्लो भी होथे, मिड होथे, हाई होथे, तेला कि मतलब कैसे बोलों, तो नीतीश सर मतलब बोल के करके दिखाइस, है ना, तो ओला कहिस कि एक बार में देना है, तो ओला करे रहेंव मैं। मैं रहिस हे, उदय, तैं गरीब आदमी मन ला डरा धमका के फर्जी वोटिंग कराथस। फिर उधर से डायलॉग आया कि मैं नहीं, तैं फर्जी वोटिंग कराथस। तो मैं बोलता हूँ, जितना में हस ना उतना ही मेरा, नहीं तोर बर अच्छा नहीं होही। ये डायलॉग था। का बात, का बात, का बात। त एक डायलॉग तो कबीरो के बनथे। बिल्कुल। एक कंडीशन रहिस हे, मैं हमेशा अपन फिल्म के बीवी से हमेशा नाराज रहा हूँ, ओकर से मोर तो बिल्कुल अनबन रहा है, पटबे नहीं करे। तो एक समय रहिस हे कि मोर लिए चाय लेके आथे, मोर जो बीवी है, वो चाय लेके आथे, तो मैं गाड़ी वाड़ी साफ करत रहता हूँ, उतना टाइम के डायलॉग है, अइसने कोनो चाय बनाथे का? एला धर, तोर दाई ददा ला पिया देबे। ये छोटे से डायलॉग रहिस हे। अब ऐसे पर्सनल लाइफ में कप वप ला फोरथव कि नहीं? चाय सिट्ठा हो जाथे या चाय मीठा हो जाथे त? ऐसे तो अपन पर्सनल लाइफ में वो सब चीज़ तो नहीं करन, काहे के बीवी है, तो आप बीवी मन के जानत हव, थोड़ा सा इज्जत भी करे लगथे। आप जानत हो, मैं नहीं जानंव भैया, मोला भी घर जाना है, है ना? और बीवी होते जानने को हाँ। कहीं न कहीं बीवी मन के इज्जत करे लगथे, उनकर मन के सम्मान करे लगथे, तो वो हरकत तो मैं आज तक अपन लाइफ में नहीं करे हूँ। बढ़िया। फिल्म में दिखत जरूर हूँ कि बीवी ला प्रताड़ित करना, गाली गलौज करना, मार पिटाई करना, लेकिन रियल लाइफ में वो सब चीज मोर से नहीं हो सके। ओकरे वजह से तो बोले हूँ कि हमर जो डायरेक्टर सर रहिस हे, कबीर के कैरेक्टर इतना चैलेंजिंग है, मल्टी शेड है। एक तरफ एकर कैरेक्टर में जहाँ प्यार है, पत्नी के प्रति सम्मान है, वहीं दूसरी तरफ ओकर के प्रति घृणा भी है। घृणा के पीछे कारण है, वो कारण मतलब मल्टी शेड है। ये हीरो भी है, विलन भी है, दोहरा चरित्र निभाते हैं और बहुत बढ़िया तरीके से अपन परफॉर्म करे। मैं पर्सनली एकर लिए मतलब गदगद हूँ, वाकई में कमाल के काम करे। Thank you sir. बहुत बढ़िया है, पिक्चर में गाना भी है, कॉमेडी भी है। नितेश भाई, मोला आप ये बताओ कि बिल्कुल छत्तीसगढ़ी पृष्ठभूमि में है ये पिक्चर ह, तो हमर छत्तीसगढ़ के दाई दीदी महतारी मन, हमर छत्तीसगढ़िया संगवारी मन ह जब ये पिक्चर ला देखे बर आही, तो थिएटर ले का लेके जाही? देखो, ये फिल्म जैसे टाइटल से आप मन ला पता चलत हे, संदेश तो है मंगलसूत्र के, कुछ न कुछ हम बात रखे होबो, ओकर वैल्यू ला रखे होबो। पति पत्नी के बीच जो एक आत्मीय, एक मानवीय संबंध होथे, ओला भी हम दिखाए के कोशिश करें, लेकिन एकर साथ साथ एक विशेष संदेश भी है जो सामाजिक भी है। हमर फिल्म में मैं मतलब कोशिश बतात का हूँ, अपन तरफ से वो हर चीज लाए के कोशिश करे हूँ जो दर्शक खाली हाथ ना जाए। पैसा देवत हे तो बिल्कुल लेके जाही, चाहे वो खुशी के पल लेके जाही, चाहे वो भावुकता वाले क्षण ला लेके जाही, चाहे वो एक सामाजिक संदेश ला लेके जाही, वो अहमियत ला लेके जाही जो एक पति और पत्नी के बीच होना चाहिए, जो प्रेम होथे, वो ला जो हम दिखाए के कोशिश करें, वो बिल्कुल लेके जाही वो। आप एक बेहतरीन निर्देशक होए के साथ साथ एक शानदार कोरियोग्राफर घलो हरव। और मैं अतका मानथव कि आप अपन कोई भी प्रोजेक्ट में गाना के ऊपर विशेष ध्यान देथव और डांस के ऊपर विशेष ध्यान देथव। का ए चीज में कसे हे कि नहीं कसे हे नितेश भाई? नहीं, नहीं, ये बिल्कुल सही है। वो आइटम सॉन्ग है हमार। हाँ। जेन में हम चुनाव जीते हन, तो आइटम सॉन्ग जो रखे हन हम, है ना, तो ओमा एक मोर लाइन रहिस, मोर लाइन है कि जीत के रंग मा रंगे हवं, नशा चढ़े तोर नैना, मधुरस कस लागत है गोरी तोर मीठ बोली बैना, है ना? तो उसमें ये बोले थे मेरे को कि यार विलन हो, डांस वांस आता है कि नहीं? मैं बोला बैंड बाजा, इस बारात में तो बहुत डांस किए हैं, है ना? ऐसा आता है। तो बोले जैसा करता है कर ले। मैं बोला ठीक है। मैंने किया, अपने साइड से कोशिश किया। तो इन्होंने मतलब बोले एक नंबर, वन टेक में बोले अच्छा किए हो करके। मुझे भी अच्छा लगा। जब एक बार में होता है ना, तो कलाकार क्या होता है कि मनोबल बढ़ता है। आप बोल नचवा है नितेश भाई है। हाँ, वो एक शादी वाले सीन रहिसे, ओमा हमर डायरेक्टर सर मोला अच्छे से नचवाइस। गाना भी है, गाना के साथ वो कोरियोग्राफर भी रहिसे, तो मन भी नचवाइस। खासतौर में तो डायरेक्टर सर के मोला बहुत ही अच्छा काम, मोर लाइफ के पहली एक ऐसे डायरेक्टर है जेन हा हर चीज़ में मोला बेस्ट लगिस, काबर के वो हर चीज़ ला करके दिखात रहिसे। अगर कोई चीज़ समझ नहीं आत रहिस तो वो बखूबी वो अपन करके दिखाए, तो वो मोला बहुत आसानी होय। एकर लिए मैं अपन लाइफ के बहुत बेस्ट डायरेक्टर मानता हूँ। अवार्ड तो इहें मिल गे गा। अरे सौभाग्य भैया, सौभाग्य। का बात है, एकर ले बड़े अवार्ड कुछ हो सकथे है का? कोरियोग्राफी के और डांस के बात करें, तब मैं ये का कहना चाहत रहे हूँ कि हमर जो फिल्म में है ना, मंगलसूत्र में, हमर मंगलसूत्र में हमर जो फिल्म के कोरियोग्राफर है संजू तांडी जी, वो फिलहाल इंडस्ट्री के टॉप के कोरियोग्राफर में से एक है, बहुत अच्छा कोरियोग्राफर है। और ओकर साथ हमर कैमरामैन जो लक्ष्मण यादव जो, मन बहुत अच्छा तरीके से सब गाना डिजाइन करिस। लेकिन वो जब संजू अपन डांस बतावे कि आर्टिस्ट ऐसे परफॉर्म करना है, वैसे परफॉर्म कर रहे हैं, और कैमरामैन साहब बोले कि ऐसे आना है, ऐसे जाना है, मोर ध्यान पूरा कामा रहा है, वो स्टेपिंग स्टेपिंग में नहीं रहा है, वो तो ओकर जिम्मेदारी है, काबर कि हम ओला सिर्फ जिम्मेदारी सौंप देन। मोर ध्यान रहा है कि कलाकार के भाव का आत, वो परफॉर्म कतना देवत, ओकर चेहरे के एक्सप्रेशन का है। जब तक चेहरा नहीं बोलही तब तक बात कैसे बनही? स्टेप करना अपन जगह है, लेकिन चेहरा भी तो बोलना चाहिए, शरीर भी तो बोलना चाहिए। तो वो हौसला अफजाई करे बर मैं कोशिश करता हूँ। जैसे प्रदीप बताइस, प्रदीप के जो एक लाइन रहिस है, भले ये विलन है फिल्म में, लेकिन एला भी नाचना रहिस, सिचुएशन इसे, और लगभग लगभग वहाँ उपस्थित सब विलन ला नाच रहिस। तो मैं जाके मोटिवेट कराऊँ, अब मोटिवेट कराऊँ, अब ये एक काबिलियत है कि बेहतरीन तरीके से वो चीज़ ला समझिस और करके दिखाइस। मतलब मैं अगर शॉर्ट शब्द में कहूँ अभिनय का मामला में, तो अभिनय एक ऐसी कला है जेला सीखे नहीं जाए ना सिखाया जाए। अभिनय ला समझे जा सकथे और समझाया जा सकथे। मोर समझाए के तरीका इसी रहिसे कि ये जल्दी समझ गिस या एकर बुद्धिमानी कि बहुत अच्छा से समझ गिस और कमाल के परफॉर्म करिस। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। दफड़ा, निशान, मोहरी। आपके बिहाव म बड़ बजे हे। हाँ, मोर बिहाव म नहीं गा, फिल्म में। मोर बिहाव म नहीं। देखो, तो आपो के बिहाव म बाजे हे, तब तो एमा बजवाए हो। जरूर, जरूर। वो सिचुएशन कैसे पैदा करे, वो समय जब आप फिल्माए हो, तो का का जिनिस के ध्यान रखे हो आप? देखो, पहली बात तो ये जो हमर फिल्म के म्यूजिक है, और जो फिल्म के म्यूजिक डायरेक्टर है हमर भाई नवीन साहू, बहुत बढ़िया म्यूजिक डायरेक्टर, कमाल के म्यूजिक डायरेक्टर। और जो सिचुएशन है हमर फिल्म के, जेमा हम बिहाव संगीत ला इस्तेमाल करेन, ओकर जो गीत के बोल है, हमर गीतकार अशोक तिवारी जी कमाल के गीतकार है, आप भली भांति परिचित हो। तो जो बोल और वो जो संगीत चलत है, वो रिक्वायरमेंट रहिस है, हमर कल्चर के रिक्वायरमेंट रहिस, हमर संस्कृति के रिक्वायरमेंट रहिस कि हम लोग चीज़ ला दिखाना है, और हम बाकायदा दिखाएन और प्रॉपर टाइमिंग में दिखाएन। ये हमर कहीं ना कहीं हमर संस्कृति ला हमर फर्ज बनथे। हम अगर छत्तीसगढ़ी फिल्म करत हन, एक रीजनल सिनेमा करत हन, तो जो चीज़ दर्शक उम्मीद करथे हमर से, हमर कल्चर ला देख के हम लोग जो देखना चाहते हैं, हम वो दिखाए के पूरा कोशिश करें। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। प्रदीप भाई, जी। का कहिहो आप हमर संगवारी मन ला 6 फरवरी बर? संगवारी हो, 6 फरवरी के हमर फिल्म आत हे मंगलसूत्र। बहुत अच्छा पारिवारिक फिल्म है, जो पूरा परिवार के साथ बैठ के देखे जा सकत है। और हम तो चाहथन कि पूरा परिवार बैठ के देखे, वो हिसाब से बनाए हन। और एमा एक मैसेज भी है कि नारी के ऊपर हमन बहुत कुछ सोच के ये फिल्म ला बनाए हन कि मतलब एक नारी ला कैसे होना चाहिए और कैसे सम्मान करना चाहिए, और ओकर साथ साथ एक ओकर सामने वाला पति, जो पति होथे, ओला भी नारी के कैसे सम्मान करना चाहिए, ओला भी दिखाए हन। तो बहुत अच्छा फिल्म है। अब अपन तरफ से तो कोशिश करे हन, और आप मन देखू जरूर, बहुत अच्छा है। तो संगवारी हो, ओमा सीधा साधा जोन प्रदीप हे, ओकर खलनायकी घलो देखू। जबरदस्त। अभी सीधा दिखत हे। हाँ। मैं वोकरे ही बोलेंव कि सीधा साधा प्रदीप के खलनायकी देखहू करके, तो बहुत ही बेहतरीन मूवी अइसे बतावत हे। अउ कबीर जी, आप का कहिहू? तो संगवारी हो, आप मन ला बतात बहुत खुशी होथे कि हमर अवइया फिल्म मंगलसूत्र 6 फरवरी, ज़्यादा दिन नहीं है, बस 2 से 3 दिन, आने वाला शुक्रवार के सब टाकीज में देखे ला मिलही। और मोर तरफ से बारंबार विनती है, आप मन आशीर्वाद बनाए रखो, मया दुलार बनाए रखो, भर भर के प्यार दुहू, ताकि हम अइसने अउ आप मन के बीच में आई गुदगुदाए बर तुहन मन बर। बढ़िया तो है। धन्यवाद। आशीर्वाद बनाए रखो। वो पिक्चर में मैं एक हीरो के किरदार करे हूँ, तो आप मन के आशीर्वाद मोर लिए बहुत मायने रखथे। तो ठीक है भाई, खलनायक जैसे भले ए मेर दिखत हे बड़े बड़े दाढ़ी में, नायक है। लेकिन ये पिक्चर में नायक है। तो कबीर के नायकी देखे बर आप मन जरूर थिएटर आहू। अउ आपसे तो मैं ह दू लाइन गाना के उम्मीद करत रहे हूँ। कबीर मोर तीर में बैठे हे, अउ एकर जो गाना है, कमाल के गाना है, कमाल के लिरिक्स है। वो दू मैं बेसुरा आदमी हूँ, लेकिन कोशिश करूँ गाय के। बहुत बढ़िया गाना है, कारण मोर दिल के बहुत करीब है वो गाना। दिल म उतर गे रानी तोर सुरतिया, दिल म उतर गे रानी तोर सुरतिया, तुही ला बनाहूँ रानी मोर दुल्हनिया, तुही ला बनाहूँ रानी मोर दुल्हनिया। बढ़िया है, बढ़िया है, बहुत बढ़िया। जान लिया भैया, कोशिश बस करे। नहीं, नहीं, बने है, बने है, बने है। अब मैं तो यही बोलूँ कि अभी चुपचाप घर जाए के बाद में ना, ए गाना ला भौजी के आगू में गुनगुना देवे, तो बड़ा प्रसन्न हो जाही। अरे। तो आप तीनों हमर कार्यक्रम में आए। फिल्म मंगलसूत्र बेहतरीन पिक्चर है, पारिवारिक पिक्चर है, जेमा सब कुछ देखे ल मिलही। तो 6 फरवरी के रिलीज हो संगवारी हो, निश्चित रूप ले आप मन ला मजा आही। आप तीनों हमर कार्यक्रम में आए, बहुत बढ़िया लागिस गोठ बात करके। आप तीनों ला धन्यवाद। जय जोहार। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और राम राम संगवारी मन ला। संगवारी हो, हमर अइसने कार्यक्रम ला देखत रहो, फेर मिलबोन एक नवा एपिसोड में। आज बस अतकेच हे, देवा विदा, जय जोहार।